नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल सीजी कौशल्या डेहरिया के लाइव वीडियो मा। तो संगवारी हो, आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और ईश्वर से दुआ करथों कि मोर यूट्यूब फैमिली भी स्वस्थ रहे, मस्त रहे, अपन अपन जिंदगी में खुश रहे। तो संगवारी हो, आप मन ला आज स्पेशल चीज दिखाहूँ जी, वीडियो में बने रहू, है ना? ए देखो, हमर घर कौन मेहमान आए हे। ऐसे ठीक से करना हो। आज जी कौन सगा आए हे हमर घर? हमर माई। हेलो, जय जोहार कहि दे ना। हेलो, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। अउ आज ना संगवारी हो, सब झन ह चटनी डाल डरे हे, त महूँ डाल डरे रहेंव जी एक परत के, लेकिन ओला ना हमर माँ ह लेगहूँ किथे। ओ चटनी गल गे हे, मस्त तैयार हो गे आम के अचार। अउ दोबारा से आज चटनी डालहूँ संगवारी हो, आप मन लाइव देखहू, है ना? तो ये देखो जी आमा, एला मस्त काट के ना एक कनी घाम में सुखा दे रहे हों, ये दे, तेकर पानी ह सुखा गे हे संगवारी हो। अउ देखो, ये दे, अब एमा ये दे कढ़ाई, मतलब गैस चालू कर दे हों। सरसों तेल ला गरम कर लूँ संगवारी हो। अच्छा कड़का के मस्त गरम करना है, तब ये मसाला डालहूँ और वो आमा ला जो काटे हूँ तेला डालहूँ, तब बढ़िया स्पेशल आम के चटनी बनही छत्तीसगढ़िया स्टाइल मा, है ना? आज मैं ह मस्त अपन छत्तीसगढ़िया स्टाइल मा आम के अचार बनाहूँ संगवारी हो। त ये सरसों तेल ला ना ये गरम करे बर रख दे हों। अउ मैं ह ना मस्त ये दे मसाला बना के रखे हों संगवारी हो। ये दे, अब एकसरुआ आदमी हों गा त टाइम हो जाथे, तेकर वजह से ना ये दे मसाला ला बना के रख ले हों बढ़िया से। एमे का का डालना हे हमन? जीरा, सरसों, करैत, सौंफ, नमक, मिर्ची, हल्दी, ये दे सब चीज डाल डरे हों संगवारी हो, मिक्स करके तैयार कर डरे हों। अब एकर ना मैं मस्त आम के चटनी डालहूँ जी, अउ छत्तीसगढ़िया स्टाइल मा बढ़िया से। 5 किलो आमा मंगा रहे हों संगवारी हो, त 3 किलो के डालत हों मैं आम के अचार। अउ ये दे बाकी आमा ला ये दे सुखो दे हों मस्त छील के, अउ ये दे काट के, ताहले कर आमचूर बना के रखहूँ। अउ जैसे हमन इडली वाले सांभर बनात हन, अउ चटनी उटनी कुछ बनात हन, तेम थोड़ा से डाल सकथन गा, स्वाद बढ़ जथे चटनी के। अउ ना संगवारी हो, दार जरी बनाबे नहीं, दार जरी बनाबे त कुकर में दार ला अउ जरी ल पकाबे ना, त एक कन आमा खोइल ला डाल देबे नहीं, ये दे ला, त बहुत अच्छा लगथे। अउ ये गोही भी नहीं फेंकाय, एला भी डाल सकथन। मैं नहीं फेंके हों एला, ओकरे सेती ये दे सुखो के रख दे हों। एक दिन धनिया पीसे ल बैठे रहे ना, त लाइट गोल हो गे रिहिस, त आधा धनिया पीसे हों, आधा धनिया रखा हे। त आज ओजू आर पीसबो, आय, आय। हाँ, ओजू आर पीसबो मस्त। त गा हमर माँ ह सियान हो गे हे, ये दे, ये दे। का करबे? अउ आज ना संगवारी हो, का सब्जी बनाए हों बता? आज कुंदरू के सब्जी बनाए हों आज, ये सूखा वाले। ये दे, दिखत होही आप मन ला, देख सकथो। अउ दे में दाल बनाए हों, एमा भात बनाए हों। अउ ये दे तेल ला, सरसों तेल ला गरम करे बर रखे हों। अउ चटनी डालहूँ संगवारी हो। अभी देख कतना गर्मी लगत हे ना, पंचक ह खतम हो गे का, लगे रहिस ते ह? नौतपा लगे रहिस हे, ओकर बाद नौतपा खतम होइस हे त पंचक लगे हे। अउ ये खतम हो गे, पंचक के बाद का लगथे कहिथे? ये पूरा एक महीना रही। एक महीना? हाँ। नहीं, पंचक खतम होथे, ओकर बाद का कहिथे ओला? ओला का पता का कहिथे, लेकिन एक महीना। एकर ये झिल्ली असन ला निकालत हस का, दिखा? हाँ, ये दे, ये दे। आय। ये दे। ये निकालबे तभे अच्छा रहिथे चटनी में। अच्छा, अच्छा। निकालना पड़थे। थोड़ा से घाम में सुखा दे रहे हूँ एला। ए दे, अइसने झिल्ली असन ला। ए दे, देख, ए दे। ए दे, अइसने ला निकाल देना है। देथे ना। हाँ, हाँ। तब बढ़िया बनथे का। तो किचन के कपड़ा ल कहाँ रखे हैं तो ला के। ए दे घमेला ला ना, ए दे स्टील के ला धूप में रखे हों, इही में पूरा मिक्स करहूँ संगवारी हो। हल्का से ना, मतलब जो भी अचार डाले के जो सामान रहिथे, बर्तन यूज करथन ना, एला थोड़ा घाम दिखा देना है, धूप। अउ एला थोड़ा धूप दिखा देहूँ संगवारी हो, सूखा है मस्त। अब तेल ला लाहूँ, जो गरम करे बर रखे हों ना, अच्छा कड़काए बर सरसों तेल ला। हेलो, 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 जय जोहार, जय जोहार संगवारी हो, सब झन ला नमस्ते, जय जोहार। आए देखो जी, यहाँ दे तेल मस्त कड़क गे हे, ए मसाला डालबो अब। चलो, अब एला ओमेर लेग जथन परछी में, एकदम गरम हे का। मोला भारी डर लगथे, पता है, हाथ ह जरे लेथे एकदम। हो, एकदम सही में बहुत गरम है। नहीं हो, नहीं हो, आधा किलो तो है तेल ह, ज्यादा नहीं हो। आधा किलो कम डालना तेल ला। अउ डाल दो। अउ है? एला अउ डाल। अउ डालो? हाँ। हींग, हींग लगही वा। नहीं लगे, वो खत्म है, सब खत्म हो। अच्छा। नहीं लगे। त ये दे संगवारी हो, मैं ना रामदेव हींग यूज करथों, ये दे सब्जी मन बर हल्का से डाल देथों। अब ये अचार में भी ना, अचार में ये दे तेल अच्छा से गरम हो गए, ते मैं ये दे हींग ला डालहूँ संगवारी हो। ये दे अतना कर, ये दे डायरेक्ट ना पहली हींग ला डाल देना है, ओकर बाद ये मसाला डालबो। लाओ आमा ल देव आई, ये दे ले डाला जब आई थोड़ा। मैं खोहूँ ला। नहीं, मैं खो। ते खोबे? हाँ। ले ता। पहले जीरा नहीं भूनते। सब भुने हो, सब तैयार करे हो। धीरे धीरे डाल दे, दे दे। देख, इधर गिरा तो गिरना नहीं चाहिए। खो, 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 खो। ए दे। दिखा, दिखा, दिखा। बंदे, बंदे, एकदम आँखी हाथ दे। हाय, आँखी आंसू आ गए। पंखा बंद कर। सरसों तेल के, देखा। नून, मिर्ची भून दे। सरसों तेल ने ना, मिर्ची डाले ना। ये दे, लाओ, आमा ल दे। ये दे। और भुंजान दे, ले ले। अच्छा, मस्त है। ये दे, गरम तेल में ना मसाला ला डालना है, संगवारी हो। दे, मोला दे। छोड़, छोड़। दिखा, रख देता। आंसू आ गई जी, यहाँ दे। जतना चटनी के स्वाद मिलवे, ओकर ले ज्यादा हालत खराब हो जाथे। सरसों तेल ह ना, गरम गरम ओकर ए निकलथे धास ह। नहीं, पंखा चालू रही, तेकर हे, ऐसे फैन ला। पंखा ल बंद करे हो ना। कम हो जाई का? नहीं हो, नहीं हो, नहीं हो, चल, ये ले मिला। ये ले। पुना गया, चुनमुनात हे। अब ये दे में ना मिला हूँ, डाल। आम ला डाल देना है संगवारी हो। संगीता कम करथे तब डालथे। काला कम करथे? ए, ठंडा होथे तब। नहीं, इसने डालना है गरम गरम, ताकि मसाला ना, मसाला के जो नमक मिर्ची जो स्वाद रहिथे ना, ये दे पूरा आम के अंदर अच्छा से भीग जाथे, मालूम? गरम गरम ना। अउ ये चटनी जल्दी तैयार होथे अउ खराब नहीं होय कई साल ले, पता है? ये दे इसने में चटनी डालथों संगवारी हो। मोर चटनी त डाले के तरीका आप मन ला कइसे लगिस हे बताहू तो। रुक, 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 ये दे, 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 कर गोही नहीं निकलेगा। ये दे। पहले के मन ऐसे नहीं डालो। मैं है ना अपन स्टाइल में डालथों, मैं इसने डालथों। पहले सब मसाला तैयार कर ले रहिथों, अउ ये दे, ये डाल। नहीं बनत हे, दे मोला घमेला में। नहीं, बन जाही। बन जाही? बन जाही। खोट, थोकन पूरा मिल जाए। सरसों तेल के कारण है। का लिखे? हेलो जी, नमस्कार। नमस्कार जी संगवारी हो, आप मन ला नमस्कार। हमर घर आहू जी संगवारी हो, आम के चटनी खाए बर। ए दे डालत हूँ आप मन बर। लिख भी डालिन। मैसेज। हाँ। कोन कोन ला आम के अचार पसंद है जी संगवारी हो, बताहू तो। और मोर चैनल, वीडियो ला लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। और मोर चैनल में ना पहली बार आहू संगवारी हो तो सब्सक्राइब कर लू जी, ज्यादा से ज्यादा लाइक करे करो संगवारी हो। अभी कतना झन जुड़े हो जी संगवारी हो, एको झन लाइक नहीं करे हो जी, एकदम कंजूस हो जी आप मन ह संगवारी हो। लाइक कर दे करो जी, वीडियो बनावे में ना बड़ मेहनत लगथे संगवारी हो। लाइक कर दूहू त अच्छा लगही जी मोला। और सब्सक्राइब कर लू जी, ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर करे करो संगवारी हो। ए देखो, रुकना। दिखान, दिखान मोला। एला ते पकड़ कपड़ा में, ए डहान ला एला पकड़, ते मोला खूंद दे। ए देखो संगवारी हो, मस्त ए दे आम के अचार तैयार होत हे जी, बढ़िया। कोन कोन ला आम के अचार लेके जाना है, हमर घर आ जाहू जी खाए बर। ये सरसों तेल बाद में अउ थोड़ा डाले लगही, तइसे लगथे ना? हाँ। हाँ, नमक अउ नहीं डालबे? नहीं डालो, सब डाले हूँ, नमक उमक तैयार करे हूँ। एक भरबे बरनी में हो जाही। सब छोड़, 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 छोड़। ये देखो, लो जी संगवारी हो, आप मन ह ए दे आम के अचार ए दे रेडी करे हो। अब ये बरनी में डाले भर बर बचे हे संगवारी हो, ए दे एकदम तैयार हो गई जी। अब ऐसे पलटा, देखा, देखा, छोड़ना, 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 बस, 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 चल अब। ये दाग पड़ गई। मैं धो लूँ, लेकिन जलथे ना, गरम रहिथे त। ये दइसने में गरम गरम में ये करबे नहीं, त चटनी अच्छा रहिथे, पता है? 2 साल, 3 साल कहीं नहीं होय, कई साल ले खा ले। ये दे। ए देखो जी, मस्त। लो जी संगवारी हो, आप मन पहली चीख के बताहू कैसे लगे हे आम के अचार हा। ये दे, मोला भारी पसंद हे गा, एक नंबर। आम के अचार मोला एकदम फेवरेट हे, पसंद हे। ये दे, यही तरीका हे मोर जी चटनी डाले के। नीचे में बैठे, अच्छा से पकड़, मैं खोवत हूँ। ये दे, थोड़ा ठंडा होई ना, त एल बरनी में भरना है। ये इधर ला देख, इधर, इधर। मसाला एती ज्यादा मिल गए है का? हाँ। है ना? उधर खोआए नहीं। उधर है, उधर, खोआ उधर जही। बस गिरा मत भाई। ताल ई कढ़ाई, ये ठंडा होई नहीं, ये चटनी है, ये अचार है, ताल बरनी में भर दूहूँ। अब ये कढ़ाई में ना एक कन दाल डाल दूहूँ और निकाल लूहूँ और भात खाबे ना, बहुत टेस्टी लगथे, मस्त। ये चटनी के मसाला वाले है, बहुत अच्छा लगथे। तोला नहीं है पसंद? है, वो पानी का ही ले लाए। पिए वाला आ रहे हो पानी, दे तो। दे संगवारी हो, मस्त रेडी हो गए है जी आम के अचार। पगली असन है, ये दे। देख। हाँ। पगली असन है कि। पगली असन है कि एकर माँ। वाह, सियान आदमी कतेक पढ़ रही था। मैं पंखा चालू करूँगा। हाँ, पंखा चालू कर दे। ताय ठंडा होई, ताल बरनी में धरहूँ। सांझ कन भरहूँ, सांझ कन। हाँ। एमे रख दे तेसो। नहीं। इही में रहन दो। हाँ। ये जर्मनी के है ना ता। तो कते का 2-4 दिन थोड़े। रहिबे जलमही। भाई घर एक रात एक दिन घाम में रखे रहिथे, पानी के रस निकाले। ए आमा ला? हाँ। नहीं, मैं ओतेक नहीं रखों, एक कन भर रखों। नमक डाल के रखों। नमक अउ हल्दी डाल के ना? हाँ। नहीं, मैं मात्र ना 2 घंटा बस धूप में रखे रहे हूँ आम ला काट के। हाँ। ज्यादा नहीं रखे हूँ, 2 घंटा भर रखे हूँ जी। वो पूरा पानी निकाल देते हैं। फिर निकल गए हे तो बढ़िया से। सुखड़ा सुखड़ा लगथे वो, एकर तो पानी छोड़ही ना। हाँ। हो जाए। बढ़िया मस्त लगही, तहाँ देख मजा आ जाही खा के। आजकल तो ए दे हमर गाँव बाजार में ना आमा एक बंद हो गया, अब चटनी काम नहीं आए। तो वो दुरुग जाथे ना बाजू वाले लड़का हा, तेला मंगा रहे हूँ संगवारी हो, 5 किलो, तेमे के 3 किलो ले चटनी डारे हूँ और 2 किलो ला ओ दे सुखो हूँ, वहाँ दे दिखत होही जी आप मन ला, वहाँ पर्रा में। अमचूर बनाहूँ ओकर मस्त। आज एहे ल भिगो दूँ का हो चावल ला? डोसा बनाए के मन लगत हे एक नंबर। मैं ना मस्त डोसा बनात हूँ संगवारी हो, आप मन हमार घर आहू ना जी, मस्त डोसा बना के खवाहूँ। ते खास मोर हाथ के डोसा? हैं? नहीं। मैं खास ना बनाहूँ, देखबे चाट के खावे, बहुत अच्छा लगथे, मजा आ जाथे जी संगवारी हो, बढ़िया लगथे। के मिनट हो गई? 16 मिनट हो गए। तो आप मन का का साग खाहो संगवारी हो, बताओ तो, चलो कमेंट करके बताहू। ज्यादा से ज्यादा मोर वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, और चैनल में पहली बार आए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो, ताकि अच्छा अच्छा मस्त वीडियो देखे ला मिले। ए दे विलेज लाइफ स्टाइल वाले ला, डेली रूटीन वाले वीडियो आप मन ला देखे ल मिले, तेकर बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, यहीं तक मोर वीडियो है, मैं अपन वीडियो ला एंड करत हूँ। आप मन से मिलहूँ अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एक बात बोलना रहिस हे आप मन ला, वीडियो में बने रहू। मैं ना शनिवार और इतवार, बुधवार, शनिवार और इतवार 3 दिन लाइव आथों संगवारी हो। तो शनिवार के दिन 11 बजे लाइव आहूँ, आप मन जुड़ सकथो। और जो भी पूछना है आप मन ला, जो भी सवाल जवाब है, ते शनिवार के दिन 11 बजे लाइव आहूँ। ते में अब मिलबो संगवारी हो। 3 दिन लाइव आथों, बुधवार, शनिवार और इतवार के 11 बजे दिन में। तो संगवारी हो, यही मैं अपन वीडियो ला एंड करहूँ जी, है ना। ये देखो, ये दे मस्त अचार, जेन जेन मन ला अचार पसंद है, ते मन हमर वीडियो ला लाइक करहू संगवारी हो और सब्सक्राइब कर दू। अउ हमर घर आहू जी, ये दे अचार खाए बर। जेन जेन ला अचार ले जाना होही, खाना होही, हमर घर आ जाहू जी अचार खाए बर संगवारी हो। आप मन बर गिफ्ट है दे मोर तरफ से, है ना। इतना अतका टेस्टी अचार कोन नहीं खाना चाही संगवारी हो, सबके पसंद रहिथे मस्त आम के अचार, अब्बड़ पसंद आथे। तुमन ला पसंद आथे नहीं संगवारी हो आम के अचार? मोला बहुत पसंद आथे जी। और जे मन ला पसंद है ते मन लेके जाऊ हमर घर, ये दे चटनी डाले हो, अचार डाले हो आप मन बर। तोला पसंद ही नहीं भाई? हाँ। है? हाँ। आम के अचार है, मुंह में पानी आ जाथे, पता है? का मैसेज आया है? कैसे? हाँ? हाँ, तो संगवारी हो, कौन कौन मोर वीडियो ल देखत हो, कहाँ कहाँ के देखत हो, दीदी मन, भैया मन, कमेंट करके बताओ ना जी। मैं तो दुर्ग जिला के हरहूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के दुर्ग जिला के छोटे से गांव लिटिया के रहने वाले हो संगवारी हो। और आप मन कहाँ से मोर वीडियो ला देखत हो, कौन गांव से देखत हो संगवारी हो, कमेंट में बताओ, है ना। और बलौदा बाजार में बहुत बड़े कांड हो गई जी संगवारी हो, मन ह बहुत दुखी हो जाथे जी, ये सब कुछ सुन के अच्छा नहीं लगे। काबर लड़ाई झगड़ा पसंद ही नहीं आए मोला तो संगवारी हो, मन बहुत दुखी हो जाथे। मोला ककरो सन लड़ाई करन नहीं भाई, बस प्रेम से रहना चाहिए, भाईचारा से संगवारी हो। तभी भाई हमन ह इंसान हन और इंसान के समाज में रहथन संगवारी हो, त त भाई, भाईचारे से ही रह सकथन ना, लड़ाई झगड़ा से कतका दिन चलही कोई इंसान, बता ना, हैं? भाईचारा से रहना चाहिए हमेशा, एक दूसरा के मदद करना चाहिए, है ना संगवारी हो? तो ठीक है संगवारी हो, यही मैं अपन वीडियो ला एंड करत हूँ। मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय। बाय बाय। देख।